अरे घरे कोई है के रे? अरे घरे कोई है के? कार्ड देन आयो, मांगतोड़ो कोनी। हाँ भाई जी, घरे ही, घरे ही। ले लो कार्ड दियो। ओ लियो कार्ड, 15 तारीख को ब्याव है, पक्का ही आजे, ठीक है नी? ब्याव कत्ता जणा को है? ब्याव है चार टाबरां को, दो भायां को है, दो बायां को है। अरे म्हाने बरात चालणो है, बरातां की सेवा करनी हो। ब्याव में दोनां में एक ही जणो आजे, ने सेवा म्हे थारी करांला। अरे मने जाण दे, मैं जाऊं भाई। तू नहीं, सेंटलिया, ओ पतलिया, तू आजे। भाई, वो थोड़ो धीमी। अरे मरिया तो रे। राकेश भाया, आ बाई आपां भाई 3.5 बीघा मूंगफली। बढ़िया, बढ़िया। अर बो बठे बायो आपां 2 बीघा में ग्वार। ओहो, बढ़िया। अर बा बठे तने वो रांटो दिखे बठे। हाँ। बठे 1 बीघा में बाई आपां बाजरी। हाँ, बढ़िया खाण वाली की हुई सी। अर अठे बाया 2 बीघा में आपां मोठ। अच्छा, अच्छा। हाँ। तो यार, तैं उन्नो ओढ़ाव क्यों राख्यो? तेरे तो गाय भैंस ही कोनी। अरे ओढ़ाव तो नहीं यार राख्यो रे, कदी रात बिरात का पीड़ा लिटता लिटता आवे तो धान तो को टूटे। तो यार धान क्यों तोड़े, तो ओढ़ाव ही राख ले, तो ट्रैक्टर लागे भाई यार। अरे मिस्त्री, तैं मोटर बांध दी के रे? बांधां, बांधां भाजी, बांधां, बांधां। अरे यार, तू सावळ बांधी, बकाल मोटर लार लगेड़ी, तैं बांधी जो 10 दिनां मां मोटर बळ गई। तो मैं के तूली थोड़ी नाख रह्यो। तू एक काम कर, अबकाल तू एम्पुलर बेसी घाल दे, यार थोड़ा सा 2 किलो तार बेसी घाल दे, म्हारे मोटर पाणी कम चके। अरे मोटर तो पाणी घणो ही चके, थे भी खेत में ढाणी चक लियो, भी कुआं में पाणी कोनी। गांव मरियो। अरे दो लेन है पाणी। चलो थारे मुंह में आई है। हो आज मौसम बड़ा बेईमान है आज मौसम। हो आज मेरे कने जेब में एक टक्को ही कोनी, मेरो बापू बड़ो बेईमान है। हो आज से आपां अट्टा कट्टा हो गया रे, लागो तूली इसी यारी गए। है कौन? है कौन भाई रुपया? मैं तो ठेको नड़ो लियो आज। हाले जिया। हाँ। भाई तेरे मन ने कोनी, म्हारो दादो है नी भाई। हाँ। बहुत संघर्षशील आदमी है। म्हारे दादा जित्तो स्ट्रगल देखाड़ो नी भाई, आजकल टींगरां में बित्तो स्ट्रगल को दिखे यार। ना भाई, वे भी कोनी। वे भी कोनी। ए, मूंगफली बायोड़ी, खेत नी हो। हाँ। ओ म्हारे दादे पाई पाई जोड़ रो खेत लियो। इयां। बस म्हे लारे हिस्सा पोता जमे जो पी पी र खेत में पाई पाई जोड़ दिया। अठे पाइयो, बठे पाइयो, बठे खोदरा, बठे पाई ला। लट्टा ना तो पाइयो है। ओ भैया, ओ भैया, वो पड़ गयो, पड़ गयो, ओ भैया, पड़ गयो। पड़े थारे ज्यां कला ये, अरे दो बोतल की कैपेसिटी है, घर जा री पड़्या। अरे फैलूड़ी थैली गमछियो पड़ गयो। गमछियो ले जा घरे, खाओ, सो जा। भाई तिलोकिया चाहे की के, मैं तो थारे दाई थैली तो कोनी। म्हारो पूरो खानदान ये जो खासियत है, आज तक कणी दारू को मुंह को लगे। यार मैं लड़ाई झगड़ो में म्हारो खानदान परिया ही रहे भाई, गांव में चोखी भली इज्जत है म्हारी। इज्जत है जकी म्हारूं थामी कान भाया, फिर उधर रिश्ता वाला देखना है, जगह नटिया किया रे। बात तो कोई जोड़ का मिली। जोड़ सोई मिलो, गांव गांगड़ी लगाई, कई छोरी दो जगना कुआं में नाख दो। तो कुआं में नाख दी, म्हारे कुआं है ही कोनी। थारे तो कोनी, पण कुआं गांव में तो है। तो गांव के कुआं में नाख दी, गांव वाला पाणी कियां पी? आ ई तो कूं तो गांव का 30 मर मर्जी, पण तेरो ब्याव कोन देनी। कौन थे?